हाय, आख लाग रही सै, ठाऊं कि ना ठाऊं। अरे, फिर सीळी हो जाएगी। ठाण नै के मन्नै नींद आवै सै, तू न्यू बता दे। इस कमरे में रहण का भी काम सै के? हैं? यो देख, नीचे सफाई देख, जा प्याली धोरै सफाई होणी चाहिए। अर यो के कर राख्या है? ये ओढ़ण के हैं, अपणे दूर गेर इन्नै, ठीक सै? ए बेटी, को बढ़िया चादर ल्या। होया करते, ठाडू ना बोले, फिर सर भड़केगा। मेरा, अर पकड़ा बढ़िया। पाणी पी ले तू, अर बना दी। दूंगी सफाई। बना दी मैं काम आली। आजकल वे जापे ना है, ठीक सै ना, स्टैंडर्ड के हैं। मेरे पे ये हुक्म नहीं चलावेगी, यो बांध ले, यो कर ले, यो कर ले। ये चुन्नी बेटी तू सारी उम्र ओढ़ेगी, अरे तो या चुंदड़ी बांध ले। मन्नै बोल दिया ना एक बार, अरे यो के ले रही है तू? छावणी सै बेटी। तू जूस नहीं ले सके थी? के है या काली काली? न्यू बताइए, पीण की भी है? आई कै दिन का बालक, छठी तो होई सै। बस बेटा, ओ, चाहे कुछ होया हो, ठीक सै ना, मेरे कमरे की सफाई होणी चाहिए, ठीक सै? रोज पोछा झाड़ू कति मिनट तै पहले होणा चाहिए, इतने मैं उठूं। ए, तू बालक नै ठा ले, देख रोण लाग रहा है। आ, इसनै तो मैं आप ठा लूंगी, घणी चिंता ना ले। दे दिया होगा ना पोता। जापे माँ बस सुथरी बेटा, बस। उठ ले बेटी। अरे वाह बात सै, शांति तै सब कुछ होया करे, गरमाई तै कुछ नहीं होता। ए, तू जच्चा सै। मन्नै ये ढील नहीं पसंद है, कदे न्यू मानती हो। सफाई चाहिए मन्नै, ठीक है, अर कहती हो तो तेरे बेटे नै कह के मैं नौकर लवा दूं, पर मेरे तै नहीं डट्या जागा। अरे किसकी आवाज फूक दे, चले जागा यो। तेरी दुरानी नै कह दूंगी, सारे काम छोड़ के पहले तेरे कमरे की सफाई करेगी बेटी। घणी गरम ना हुआ तू, हमनै भी बेरा सफाई चाहिए जापे में। बेरा है तेरी। एक ही सांझ के दो कासन पड़े सैं, नहीं तो और बता। तै फिर क्यों है? हमारा है। क्यों है? इस पे कितने कीटाणु हैं, ये फिर छोरे पावेंगे, हैं? अरे कटोरी में तू घाल ल्याई, मैं चिड़िया तो कोन्या, तू जूस का गिलास भर के क्यों ना ल्याई? हैं? तेरे तो पोता दे दिया, वो थोड़ा है के? मेरे साथियां के देख ले, एक का भी हो लिया होता है। ए बेटी, और 9 महीना पोता दे दिया, फिर भी स्यान कोन्या। अरे इतनी गरमाई खाएगी, देह में नुकसान पहुंच जाएगा। देखिए, गुस्से में अपणा आपा खत्म होया करे। शिक्षा ना देवे, ठीक सै ना, ये लत्ते ठा ले जा और दूसरी चादर ल्या दे, और उन्नै न्यू कह दे, आड़े की सफाई कर देगी, पोछा झाड़ू, ठीक है? ना लियो तो। मन्नै ना चाहिए। जूस से दगा, जूस तू खा लिए, जो के खाणा हो फल। सूरज नै ले रखे ना। ले रखे सैं। बेस तै जब मन्नै जबान खोलण की ना कही तेरे तै, ल्याण की कही है, मुंह नै बंद कर ले, या बता दी है। अर ना तो है ना तेरे पोते नै टेटवा दाब दूंगी, या बता दी सै। कदे बावली बेटी, कति जो के मुंह म्ह तै काढेगी वो ही ल्याऊंगी। हाँ, बेस तै जब इशारा, कति आंगलियां के इशारे पर काम होणा चाहिए। एक ते आंगली भी ना करण की जरूरत है, आगे तक रखूंगी। इब जूस की कह दे तो जूस से दूंगी। जा, क्यों मेरा भड़क लाग रही है करणे? चमा जा तू ना, सुहांती मन्नै, उन्हें मोटे मुंह आली। वाह बेटा, प्यारा तो तू भी मन्नै भतेरा लागै सै, के मन्नै जाम्या कोन्या, पर वा बात सै, तेरे होए पीछे इब तै मेरी ऐश की जिंदगी होगी, पहले भी थी, पर इब तै वा बात सै, कति राणी बनकर रहूंगी। ओ, रोवै मन्ना, ओ, ओ, ओ। आए, ठाडू ठाडू आ जा सै के मैं कहा सुणी तै ना होगी सै। बेरा ना, गई तो थी। माँ। हाँ बेटी। के बात होगी? पी कोन्या छावणी? ये बात के 10 सुणा दी, पीणा तो कितने दम धरे हैं। वो तो बेरा ना बेबे नखरे ना लिए दिए पड़ते। और चुंदड़ी बांध रही थी, वो हमारी बगा कन है। चुन्नी ओढ़ी, आए सारी उम्र यार बता, चुन्नी ना बेरा सिर में दर्द रहेगा। कह ली बेटी, मैं सिर में दर्द रहा बेटी, जापे हम सा तू चुंदड़ी बांध ले। सीख उसने दीजिए जिसने सीख सवा। सीख बांदर तै ली थी, गरबैया का जा। बेटी, मेरी ये जात तार ली, और न्यू बोली, के सड़्या ओड़ कर कमरा सै मेरे, मतलब झाड़ू पोछा ना करते, ढोबरे पड़े रहे, हम आखी बैठता फलान ढकड़, एक बात मां तै 20 बात। अरे माँ, तू भी देखण वाली, दोनों टाइम झाड़ू पोछा कोन्या करती। जमा बढ़िया साफ सफाई बेटी, वे सांझ आली कासन धरे सै। फिर के बात उसने बैंडन लाग रही सै। ए माँ, इनके नखरे बेटी ओटने पड़ेंगे। और घमंडन समाय शुरू दन तै सै। मन सै, अर तू बोलिए मत ना, वे कासन तै ठा ल्या। ना माँ, मन्नै क्या ना बोलणा, मैं तू भी ऊंची ना बोलती। वे कासन ठा के सुथरी सी उन्हें चादर दे दे, चादर मारी बगा बोले सड़ा है। परसों तो धो के दिए थी माँ। ये बेटी मन्नै भी दिख कति साफ थी, पर या मतलब कुछ चाव है। ए माँ, हमने क्या ना बुराई लेणी सै, आधा सा लेकर गया, आधा सा और लेकर जाएगा। बताओ माँ, इसका ले पाछे ब्योंत बढ़िया था, आगे भी बढ़िया हो गया, री भगवान इसकी सुथरी सुन ली। सुथरी सुन ली। घमंड मारी माँ या। तेरी भगवान ने बेरा ने के अड़ रहा सै जीजी। और? सुनता नहीं, वाही बात सै, घमंड तो करेगी। ठीक सै माँ, मैं कर दूंगी। कान गूंगा रे, एक बार तन्ने बुराई नहीं लेनी है। ना, मैं जो के मैं मुंह माता काढ़े, जो के मैं कहे वो बोल बाली कर दे। ना बेटी, हमने तो जापा करना सै इसका बस। मेरा के मैं घटा ही काम फालतू कर तेरी ननद होती तो तन्ने धोरे भी जाण की जरूरत ना थी, ना मन ना थी, आप संभाल है ना। ना माँ, ठीक सै, मैं दूसरा ना मान रही, ठीक है? ना, ना, मेरा ही है। ठीक सै बेटी। हाँ। ओ, बेटा। आए के रहा ना, भाभी तेज लागण लागी। और बैठी चली थी। अगले पीलिया पैलिया ना होगा। ठीक है, सुबह सुबह ला मैं बैठू हूँ। आए बेटी। हाँ, माड़ी मोटी हाण इसका घाम ला लेती। घणा शिक्षा ना देवे, ठीक सै ना? ला लिया मन्ने। ले, मैं लाऊंगा इसके। तू लावेगा, मैं अनपढ़ कोन्या, ठीक सै ना? क्यों, के बात है? गवार तो तम सो, तू हमने के बालक पाले ना सैं, म्हारे तो नहीं खेलते रहा करते। रेत रात में धूप धाप में भी, हैं? फिर के संस्कार है उनमें, के बोलण की लैंग्वेज है उनकी, न्यू बता दे। और क्यूकर दे दी तन्ने मैं यो? ठंडा रहा, हैं? अच्छा, एक हाइट लिकड़ गई तै, उसमें दिमाग देख्या सै? हैं? दिमाग तो किसा हो? किसा हो? और फिर तू किसे हिसाब तै मांगे मेरे छोरे ने? इब के कितना कितना ही घूम का आया है, तेरे हाथां में कपड़े में कितने कीटाणु सैं? ओहो, देखी ना कीटाणु वाली। और बीमारी लागी तेरे। और म्हारे बुढ़े ने केरा कित कित जंगल में हांड का आया करते, वो हैं? जिंदगी जिया करते जब। तुमने अपना पाल लिया ना अपने हिसाब से, हाँ। तो मैं ही अपने हिसाब से जितनी साफ सुथरी रहोगे ना, उतनी ज्यादा बीमारी आऊंगी, हैं? और नास फूस बने। मन्ने ज्ञान बांटण की ना कही, ठीक सै ना? मैं नहीं दूं तो नहीं दूं। ठीक सै, हाँ। आड़े जुकर पाल, पाल ले। हाँ, पाल लूंगी। हाँ, आके ना, इसके दौर पोते खिलावे थोड़ी आना, थोड़ी आना धूप में बैठा दूं मैं। इतनी ये बतेरी खुशी है, अक तेरा पोता हो गया, न्यू ये राजी रहे। ठीक सै ना? इसके धोरै आण की कोशिश मत करे। हाँ, कर ले जो कर करे। हाँ, कर ले। इसे संस्कार देगी तो। मैं नहीं कहूँ, कुछ लेकर बैठ जाएगा, बुड्ढे बोले मत ना, ठीक सै? शर्म ना आती, क्यूकर बोल्या करे, क्यूकर ना। हाथ तो ला के दिखा दियो। शर्म ना आती बडंगड़ी ने। के कर रहा सै तू? कितने जोर तै गोड़ ला रहा है। बेल भी यो मोहरी भी ये न्यू क्यां तै बांध रखे हैं? अरे पागल, इसमें तो कुंडी में तो लिकड़ा जा सै, सारे पेड़ां का नाश कर दिया इसने। हाँ, पेड़ां का तो यहाँ का कर दिया, आज रात ने अरे, एकदम ने कितनी रगड़ मार दी। फिर ये तो एक चीज बांध दे ना, तू दोनों चीज बांध है। अरे, इसमें तो लिकड़ा ना की, बेवकूफ की बच्ची। अच्छा, हाँ। एक लिकड़ा जा, एक खुल जाते, एक रह जा। और का खोदाड़ है? मैं तो एक बात बताऊं थी तेरे तै। ये बताओ थी। मेरा के बोली? के बोली? यो बोली। ऐसी बोली। बड्डी बहू है, बोल रहा है सारी बात। अच्छा। छोटी तो बेचारी बोल चपा के अपने काम का मंडी रहा, काम तक काम और बाकी आराम, मुंह में बोल नहीं। ओ किते भगवान ने बेरा ना के अड़ रहा सागा, सुनता है ना, इतनी नरम कोई पावा नहीं जितनी छोटी बहू है। अरे, ले चबड़ जाई कुर्ते अंतरे ने। के चबड़ जाएगी? हाँ। ये बोली, पूरा घर मेरे छोरे का नाम होना चाहिए। मैं के अपने करवाऊं सूं, थारा ही पोता है। न्यू करिए। हाँ। एक दिन मैं ल्यूं था, बोली, मेरे छोरे का हाथ लाने की जरूरत नहीं है। अच्छा। उसने समझा दिया, मैं तो कहूंगा, दा छीतिया कहूंगा। आज फिर अंडे ही पूछ रहा था। और ते न्यू करिए, उन्हें कह दिए, अक अपना बोरी बिस्तरा बांध के और अपने खसम धोरै रह लेगी। कदे आड़ा हिस्से की बाट देखे। सब कुछ मेरा नाम है। तो मन्ने तेरे काना घाली सै, जब तक छोरा नहीं कहेगा ना कुछ, तो हमने एक्शन नहीं लेना। बेंडे जागी लगाई रुंडी, न्यू दिमाग ना होता है कदी में, न्यू बुराई लिया करे ना तो दूसरा देवर नहीं दिखता नहीं। भाई एक लेके क्यूकर बाटा जाकर क्यूकर हम के छोरे का करवा देंगे। इब हमने अपने बेटे के ना करवा सक कुछ नाम। आज मैंने कह दी, कदे अपने छोरे के नाम कराने के चक्कर में रहे, इब मेरे सब कुछ मेरे नाम है। सही बात है। आप तो उन्हें समझा दिए हिंदी में अपना। और मैं तो सपरे मानू सूं, तेरे तो पोते ने देना नाटगी। तन्ने मेरे तो बताई भी एलर्जी हो जाएगी, एलर्जी। हाँ, किरा किट की टांड का तू। हम के पड़े मामा थे, तेरे तै बतांती ना, तू मेरे तै बतांता, न्यू बतांता, बेरा टाइम 6 महीने हो लिए, देख कमरे तै बाहर नहीं लिकड़ती, दोनों बता, छोटी ना लिकड़न दे। होगा, हैं? ना लिकड़न दे, अपना खोआ है। अपना खोआ सै। मन्ने करना पड़ेगा किमे इलाज। तेरे के जोर पड़ रहा सै, मेरे के पड़ रहा, जोर पड़ रहा तो सारा छोटी पे पड़े, सारे काम ने संभाल गोबर, गोबर हटा दे, कटिया में गोबर कर दिया। हटाऊं सूं। वो काटे ही काट दिया। राम ने भी मीर आंधी सा ठा के ल्यावै सै, फिर चमका काढ दे सै। यो जेठ बिगाड़ेगा, ना तो जेठ की लू तो खेती ने सुधारया करे। राम राम काकी। ए राम राम, कौन सी दलबीर के? ए काकी, ठीक सै के? हाँ, ठीक सूं बेटी, मेरा के बिगड़ा था बुढ़ापे में। नहीं काकी, ठीक के रहनी चाहिए। हाँ, न्यू बता, तेरी सासू अच्छी आ जाया करती, अर जब तो पोता होया सै, बेबे ना तो वा फेटती, ना वा बतलाण आंती। मेरा के उस बिना जी लाग्या करे, दुख सुख की बतला लिया करते। ए काकी, काम में इतने हो ज्या सै। वा डांगरा करे, मैं घर का। फिर जब तन्यू तू आ जाया करे। ए बे सुस्सा धोरै लिकड़ी थी, फेर मखा ल्या भरपाई धोरै और होया हूँ। अर इब तो वा बात सै, जब तो जापे का काम था, इब तो पोता भी 6 महीने का हो गया। वा बोडिया भी किमे करांती होगी, तू ए तू दिखे जा बाहर भीतर। वा दिखती ए कोन्या, शीशे भीतर बंद कर दी, गेल्या गई। ए काकी, गेल्या ना गई, घर आए सै। ठीक, उ छोरे के लागी रह सै, क्यां काम का हाथ ना लांती। क्यों, छोरा के उसने न्यारा लाल जाम्या सै, यो देश छोरा तै चाल रहा सै। किसे ने हाथ ना लाण देंदी काकी, मन्ने भी ना लाण देंदी, के बेरा के के कहवै सै। जाम ले अपना, न्यू कर ले, इसका हाथ लाण की जरूरत कोन्या। ओ, न्यू कह भाई, मैं इतने कड़वे बोल मत बोले, न्यू कह ऊपर का थूक्या नीचा आया करे। काकी, वारी हो जाएगा, मेरे भी राम सुनेगा। जब तो राम ने ढील कर राखी, जब तो इतनी बोले सै, ठीक ना, इसके बराबर में हो जाता ना, फिर ना बोले रे। ए बेटी, समझदार की मरो सै, काली ना माने, वारी सही पर भगवान तेरी भी सुनेगा, ठीक सै ना? काकी, मैं तो कुछ ना कहती, हाँ। भगवान सुनेगा जब सुन लेगा। और मेरी सासू कामल है, पूरी मेर लिया करे मेरी। ए, उसने तो जाणा सा, गेल की आणी जाणी सै, वा तो नरम लुगाई सै अर काली ना माने, सारे टाइम कट्या करे। मेरी सासू का ही सहारा है काकी, ना तो उसमें होती तो न्यारी हो लेते कदे के, जब तो एक घर है। ए न्यू सो छोरा भी नरम सै, बेबे या माड़ी ही चालती सै। और या ना बोलण देती किसे ने काकी। कोई बात ना बेटी। ठीक सै काकी, मैं तो दो लिया बेटी, लिया। देख, के सूधी बहू सै, हैं? बोई भी ना जामे, मुंह में बोलना, दिन क रात काम तै काम, काम तै काम। और 6 महीने का हो गया के न्यारा ही लाल जाम्या सै, सब कहवैं सै। पर वा बात सै बेबे, एक आधी का ऊपरा न मुंह उठ रहा सै, ला ऊपर का थूक्या तले तो पड़े हैगा, उसकी भी राम। देख ते लियो, कदे पाछा पाछा आती हो सासू बहू। बे इतनी भूंडी पूछड़ के बंध री सै, सासू नहीं तो बहू, बहू नहीं तो सासू, एक मिनट एकली ने नहीं छोड़ते। एकले भाई मैं किसे ते वा बात चुगली कर लियो या बतला लियो अपनी माँ ते, बेरा ना किसी से। अरे इब तो लैटरिन का नाम लेके आई सूं के गेल गेल आऊंगी आड़े बास में भी। अरे मैं तो अपनी माँ ते बात कर लूँ एक बार, कई दिन हो गए, कित गया। ठा ले माँ। हेलो। माँ राम राम। हे राम राम बेटी, राम राम। ठीक सै ना तू? हे मैं तो ठीक सूं, तू अपनी सुना बेटी। ए माँ, मेरी तो के सुनाएगी, मेरी तो वा बात सै खुली खुल्ला है अर बंदी बंद है सै, कती राज ले रही हूँ मैं तो। हैं? और भाई बात सै बेटी, राज लेगी क्यों ना? वारिस का घर में एक होया सै, उस छोटी का तो कुछ होया ही ना सै, तेरे घर में काम आली सै। ए माँ, कड़े उसका नाम ले सै, मूड खराब ना करे, ठीक सै? मैं राजी खुशी बतलाण ताई फोन करया सै, और उसका होवे भी कोन्या, वा तो काम आली बनी रहेगी। ठीक है। ठीक है बेटी, कोन्या होवे। ठीक। हाँ माँ। इब तो फिर तेरे सासू ससुरा तेरे उस मतलब में रहेंगे। ए, सारे दब, हाँ माँ। इब तो मौका पड़्या सै। यो कितना सुथरा घर सै, यो अपने नाम करवा ले, फिर सौ बात हो सै। हाँ माँ, न्यू करवा देंगे। छोरे का करवा देंगे। और वा बात सै, ना करवावेंगे तो तेरी चलित्र दिखा दूंगी मैं। अरे वाए बात सै, कह दिए, मैं के अपना करवाऊं सूं, थारे पोते का करवाऊं सूं। हाँ, सही कहे माँ, वा बात सै, यो तेरा बटेऊ भी इसा ही सै, कहे की मान जागा, इसा ना सै यो, हाथ तले का है यो भी। अर इनकी तो बूझे ही मना, जड़ै कह दूं, उड़ै खड़े अर उड़ै बैठे। अर फिर वाए बात सै बेटी, पोते के आगे सिर क्यां झुकेगा? ए माँ, पोते का नाम ले पाछे तो इकी दादी है ना, कती न्यू थर थर कांप ज्या है। अर वा बात सै बरमा, मैं तो कती राणी बनकर रहूं, ऐश की जिंदगी जी रही हूँ मैं तो। बेटी, वाए बात सै, जीवेगी क्यों ना, भगवान ने तन्ने दे राखी है। सही बात सै, ना तो दूसरी ना दीवे के दीवा ला दे, मेरे में गुण थे, जब तो भगवान ने मेरी सुन ली। ना, ना बेटी, क्यां नै दबे और क्यां नै काम कर लागे, देह तोड़न की कोई जरूरत नहीं, अपने बेटे ने पाल ले और मौज ले। ए माँ, बेटी तो तेरी ए सूं, 6 महीने का हो गया, मन्ने तो आज ताई न्यून ते न्यून कुछ भी ना करया सै। कती आंगलियां के इशारे पे सारयां ने नचाया करूं। अरे सांडनी सी तो तेरी सासू रही। हाँ माँ। तो अपन नाचना चाहिए उनने। हाँ माँ, ठीक है माँ, मैं लैटरिन में आके बात करूँ ना, तो वे सासू बहू है ना, पाछा पाछा हांडे जा हैं। ना, वाए बात सै, डरया मना करे। ए माँ, फिर भी तेरी मेरी बात तो न्यारी ए है, हूँ तो मैं डरती कोन्या, पर जब तू और मैं बतलावे हैं, जब तो लको करना ही पड़े है। या बात तो सै बेटी। हाँ माँ। ठीक सै तो बेटी। ठीक है माँ। फोन ना। ठीक है माँ, धर दे, अपना ध्यान राखिए माँ। ठीक है बेटा, ठीक है। ठीक है माँ। इब तो जुकर मेरी माँ ने कही है ना, कती न्यू ए करणा सै। अर जब वा बात सै, नाम तो इसके पोते के होएगी, नाटणी मन्ने तो लागती नहीं, वा नाट जाएगी। सोए दादा की है, सोए पोते की है। ले जाके पहले यही बात छेड़ू हूँ मैं। आज तो अंधेरी सी आवे मन्ने। जी? के हो गया बहू के? ज्योति, ए ज्योति, के बात बेटी? ए माँ, चक्कर आवे है। चक्कर आ गया? हाँ। फिर बेटी उठ, उठ, चल डॉक्टर के ले चलूंगी। हाय, टाइम पर खाणा ना, पीणा ना, कम है काम, कमजोरी तो आ गया बेटी, यो तन्ने चक्कर है। बेरा ना माँ, कसूती अंधेरी आगी कती। चल डॉक्टर के ले चलूंगी। के बेरा बेटी, के बीमारी, आजकल बीमारियां का भी तोड़ कोन्या। अर जी खराब हो रहा माँ, जणू तो उल्टी पड़ेंगी, कती जी घबरा रहा है। अच्छा है। हाँ। चल बेटी, डॉक्टर के ले चलूंगी। आन के खा पी लिया, रोटी पानी कुछ खाया तने? ए माँ, कुछ ना, बस थोड़ी सी चाय पी थी। न्यू कर तू, पहले रोटी खा। अच्छा, फिर चालेगी? फिर चालांगे बेटी। ठीक सै माँ। और नैना बासी मनो छो मा होगा डॉक्टर। अब कोढाणा हो रहा सै, भूखी का होएगा। रोटी पानी खा ले बेटी। ये देख के चाला होया सै। वाए बात सै, बालक सही कभी जी सै, सारी हाण बावली मंडी रवे है। सबने वो चाहिए आराम। या भी दे, वाए बात सै, सारी हाण पर लगी तक के मन के म्हारी बीमारी आवेगी बेबे। इतनी सूधी बहू सै, राम जाने के हो गया ना, देख ले, सारे काम की रेल बना रही सै। न्यू नी बेरा पाट्या जापा कित माँ का गया। काम इतना बझा जापे में, पर कत्ती न्यू नी के मैं थक गई। ए बेबे, वाए बात सै, दिखा के न, और फिर गैल काम करवाया करूंगी मैं, कोन्या सारे काम नहीं बच सकूं। चुप हो जा। हे परमात्मा, मैं तो धरती चचकारूं। बड़ी सुणी भगवान ने गऊ की जाई। मैं न्यू कहूँ सूं, इसी सोच मान ली थी, मेरा तो होए कोन्या, होए कोन्या। और मैं भी डर गई थी, बहू किसी पड़गी, चक्कर खा के न बेरा ना के बीमारी पाओगी। चोखा ए परमात्मा, इतनी बढ़िया आशा उम्मीद की बात बताई डॉक्टर ने, मेरी तो सारी थकान हट गई। और काम तो है कितना ही करवा ले, सारे अपने आप कर लूंगी मैं, नहीं तो कोई कती भी। के काम का करना? माँ। हाँ। आज कोढाणा हो रहा है, कुछ खाण प्याण पीण का कुछ भी ना दिया। ए, वे तेरा हलवा बनाण बनूण के टाइम पै सै ना, ज्योति नै चक्कर आ गया। अरे बेटी, मैं तो डॉक्टर के दिखा कर लौटा के आई सूं। कित्ते ना? पाणी पात दे, दे कने। उसके ढोंग हैं ये सब, ठीक सै ना? कह दे उसने, पाणी पी कर, रोटी खा के बना देगी मेरा कुछ खाण का। बात सुन ले कान खोल के। सातवें महीने में पोता लाग रहा सै मेरा। ए, पैदा होया है तो महीन्यां में, सालां में जाएगा। हाँ, जागा। मन्ने भी बेरा सै जागा, और अच्छी बात सै। बोल बाली आप भी बना ले, और मेरे ते भी खाने दे दे, और ज्योति ते भी दे दे। मैं बनाऊंगी? और कौन देगा? हवा में बात है ये, कदे न्यू मानती हो, रेखा नहीं बनाया करती। और चाहे तू बना, चाहे उस पर बनवा, मन्ने खाण नै चाहिए, ठीक सै ना, मन्ने भूख लाग रही है। भूख लाग रही तो भूखी पड़ी रहेगी। सुदेश तो दिया नहीं करती। तू बोल क्यों कर? ज्योति ने तो मैं कहूँ कोन्या, उसके भी आसा में है, और डॉक्टर के ते ल्याई सूं, अब बात काम करे नहीं। अर चाहे तू भूखी रह, चाहे तू छकी रह। कित्ते कुछ ना हो रहा उसका, ठीक सै ना, कित्ते ना आशा उम्मीद है। कै साल हो गए जब ना होया, इब कित्ते के हो गया? हम 15-15, 20-20 दिन के काम का लाग जाया करते। अरे तेरे तो सातवें महीने में लाग रहा सै, बोल बाली बना ले और आप भी खा ले, मन्ने भी दे दे। थारे खसम, थारे खसम खेती करया करते, ठीक सै ना? मेरा फौजी है, एक कौली नोट ल्या के दे है, ठीक सै? और ना पीछे की मैं इसी अक ले भैया आई गई हूँ, ठाडा ब्योंत सै, मेरे बस का ना है। फिर फौजी है ना, वो आ रहा है, मैं छोरे ने सारी बात बता दूंगी। भाई, जब थारे ते ना करके खाया जानता ना, अपनी गैल ले जा, अरे उड़े रह लेगी, मैं तो इस बहू ने राखूं नहीं, इतना टोरा मेरे ते नहीं होता बेबे। या तो बे कत्ती खड़े हाथ ठाण लागी। माँ, सुन, काम तो चल मैं कर दूंगी, जब इतनी कहण लाग रही है तै, ठीक सै, पर एक बात कहूँ मैं तन्ने। सुना दो, सुना। काम तो तू कितना ही करवा लिए, मैं कर दूंगी, पर जो यो घर है, यो अपने पोते का नाम करवा दो। पोते का नाम करवा दे? अरे तेरा मुंह क्यूकर पाट गया? मेरा दूसरा बेटा भी है ना। फिर है तो क्या हो गया? पोता तो यो ए सै, के बेरा छोरा हो छोरी हो, बाद की बात है। बाद की बात सुन ले कान खोल के, इब मेरे छोरे के कोई ना तो पोते के क्यूकर करवा देंगे हम? छोरा किसका है, पोता किसका? तेरे छोरे का ही तो है। हाँ, छोरे का। कोई ना, जब रुपये ना लागेंगे रजिस्ट्री का है। सिरा करके खा ले, हमरे पाछे सीधा थारे आओगा, जी का जितना हक सै ना, अब पचड़ जाएगा, म्हारे करवाने की भी जरूरत कोन्या। अरे इतनी स्याणी मत बने तू। स्याणी की के बात होगी, मेरे बाबू तै कह दे माँ, और वो जिब्बे करवा देगा, तेरी तो सारी बात माने सै वो, ठीक सै? वाह, बात सै, मेरे तो बात टलण लाग रही। ए जा कह दूंगी। पक्का ना, बात तो मत फिरिए। बात तो के फिरूंगी? हाँ, ठीक सै, मैं बनाऊँ हूँ। भाई का तो बहुत बेईमाना होया ये। देखो ना, आप सब क्या नाटना चाहवे सै। इन तो या काम आली मानी थी, तो भगवान ने सुन ली, इसके भी आशा उम्मीद होगी और हो जाएगी बराबर की। पर या तो जीजी धोखा देवेगी, या कोई नहीं के पंजे लागण दे। ईब ठा के गई थी और फेर सो गया। बेरा ना छुट्टियां के पीछे इसकी नींद पूरी नहीं होती। सुना है के? सुना है? सुनो के? के होगा, के आ गया ये बस, के सुनो सुनो ला रही सै? ते फिर आप तो बतलावेंगी, उठोगे जब बे। अरे, बिना उठे बतला ले भाई, मैं ना उठता। न्यू को बात होया करा, आप लोटे रहो, मैं खड़ी रहूं, उठ ले। सुना भाई, के बात होगी? देख, बात तो मैं सही है कहूँ, पर तेरी माँ के समझ में ना आती। के देखो, बात समझ में ना आती मेरी माँ के? देख, इब घर धरती तरवावे हैं, तो रुपये लागे हैं, कितने लागे हैं। और इब आपका नाम होई या आपके बेटे को होई, बात तो बराबर है। हाँ। तो मैं न्यू कहूँ पोते को तरवा दे। आप कह दो माँ ने। म्हारा है ना, देख आज ती, ठीक है, धरती अपने आप उतरती आई बड्डे की। ना मेरे दादा ने करवाई कदे मेरे बाबू के, और ना मेरा बाबू ने मैं कहूँ। क्यों नहीं कह? तू क्या थी जबरदस्त पड़ रही है, अपने आप उतर जाएगी। फिर आप न्यू जी का जो हिस्सा जाना है, आप चले जाएगा। न्यू बताओ, जब दीवे का दीवा लाग गया, ज्योति का तो के बेरा होगा कि ना होगा, उसका तो कोई भरोसा नहीं। इसी बावली बात कर रही है तू। तो होता तो हो जाता ना। आप समझा करो बात नै, ठीक सै। आप न्यू बताओ तो न्यू बेरा है, रजिस्ट्री में कितने रुपये लाग जा हैं, और तो फिर इसक उतर जागी। फिर भाई, चाहे बालक हो चाहे ना हो, भाई ना कोना चाहिए। हैं? जब उसके बालक कोन्या थे, हम के किते लेके जां हां, आड़े ए रहवांगे। अक ले भाई हम किते ठा के और किते चले गए। एक रजिस्ट्री करवाणी, नाम में तो करवाणी है, किते खाते तो कोन्या ना बेचते। अरे ना खाते ना बेचते तो क्यों दुखी हो रही सै? तेरे पे के बात हो रही है? क्यों 99 के चक्कर में पड़ रही है तू? 99 के, कमा के आप देण लाग रे, माँ बाप तेरे बूढ़े हो रहे हैं, तेरी तनख्वाह पे आश्रित हैं वे, और तो फिर म्हारी इतनी भी ना मानेंगे वे। अब कह के तो देख लो। मैं आप कह लूंगा, ठीक सै, तू घणी दे बढ़ता के चक्कर में मत पड़े। तू न्यू बता, तन्ने यो तो मानना ही ना। हैं? के बताऊं मैं, न्यू बता, मेरी मान ली आपने? अब जो मैं आपकी मानूंगी, तेरी छोरी की ताकत देखती होंगी, फिर ठाडू बुलवाओ हो, ठीक सै। और बता, मैं के मैं अपने घरां के काम न्यारा होना चाहती हो तो वो बता दे मन्ने, ठीक है? न्यारा ना होना चाहती, ठीक है ना, ठाडू बुलवाओगा ही। और के चाहवे तू? जब क्यों नहीं मानते आप मेरी बात? घर धरती का कड़े ते नाम आ गया फिर। आ क्यों ना गया, आजकल किसे का भरोसा कोन्या, ठीक सै ना। और मन्ने तो मेरे छोरे का नाम चाहिए तो चाहिए, या बता दी है। के मैं बात होई सै, हैं? बात के, जब वा बात है, जब तू कोलियां नोट दे है तो चालणी भी मेरी ए चाहिए घर में, ठीक सै, और मेरे छोरे का नाम होणी चाहिए। तेरे घणे दिन हो गए, तेरा जी कर रहा है घरां जाण का, सीधी पैदरी है ना, उन्हें घरां होया, ठीक है? और तूने कहती हो, मन्ने आड़े नहीं रहना, ठीक है? तो तन्ने बाहर भी काढ ले जाऊंगा मैं, गेला भी ले चालूंगा। मन्ने किते ना जाणा, मन्ने फिर म्हारी ए उड़े माखी कमरे में बंद हो गई अकेली, ठीक है, कोई कुत्ता भी ना दिखा तन्ने उड़े। फिर आप मान क्यों ना जाते? न्यू बताओ, आप मान क्यों ना जाते? मैं न्यू ए तो कहूँ, तेरे छोरे के तो उतरेगी, के किसे पड़ोसी के कहवां हां, समझा भी करो आप। मैं ना मानता, ठीक है, अपने आप उतरेगी, जिसको उतर जाएगी। वा तो उतरे ही कोन्या, ठीक सै। उतरे ही कोन्या। तेरा जाण का जी कर रहा ना? ना, मैं ना जाती किते भी। चल, तन्ने थारे घरां छोड़ के आऊंगा। क्यों जा, आड़े ही रहूंगी, ठीक सै, और नाम करवाऊंगी अपने छोरे के। करवाऊंगी। के किसे और किसे का करवाऊं मैं? भाई, मैं ना करवाऊं, ठीक सै, ना मैं मेरे घरक्यां ने कहूं। उल्टी बात ना करया करे। कर ले। करण ने नाम तो आप ना करवाणी, मैं के करूंगी? माँ। हाँ बेटा, क्यों उठाया? क्यों उठाया? पड़न ना देती, धमका दी मन्ने। धरती, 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 धरती का जिक्र करी सै, बोले मकान घर नाम करवा दे, फलाना करवा दे, ढिकड़ा करवा दे। ओहो, बता बेटा, किमे घर में कह्या ना, सुणी ना, तेरी गैल तेरा भाई क्यां का धोखा दे रहा ना, छोटी किमे बोलती ना कि आमा सामी बोलती ना, और भाई न्यारी होणी तो सुथरी ढाल हो जा, यो के बात है? कह दी मन्ने, तेरे न्यारा होण के मन मारी है तो न्यारी हो जा, ठीक सै, घरां जाण के मन मारी है तो घरां चली जा, और तेरे गेला चालण का जी कर रहा हो तो गेला चाल। ठीक। सारे ढाल ये छोड़ कर। ठीक करे बेटा, या ए उम्मीद थी, या मेरे आगे कई बै कहवै थी। हाँ। पर मैंने तेरे बाबू आगे भी जिक्र करया था एक दिन, फिर मैं जो छोरा फैसला लेगा ना, छोरा म्हारे आगे कुछ कहेगा तो हम कुछ कहवांगे ना, तो बंडे जाएगी, न्यूए बंड्या करे बेदिमाग की। अर तो भाई तू नहीं सुनेगा ना, तो बंधी बुहारी रह जाएगी। अर भाई सुन ले तो घर पट जाए। न्यू के होया करे बेटा किसे? ना, मन्ने ना सुणी, मन्ने धमका धमकू दी। बेटा की तो एक होगी, ना चले मेरी तो। ये रेखा। कुछ ना, मन्ने माँ, एक के लिए भी बात करण लगी तू भीतर है। माँ, मन्ने माफ कर दे, जो मन्ने यो धरती का जिक्र ठाया, ठीक है? मैं पां पकड़ूं तेरे। माँ, एक बात बता, तू बड्डी है, मन है, समझना तो तन्ने न्यू चाहिए भाई, छोटी भी किमे कहा सुणी करती है ना, उन्हें भी समझा बेबे, बंधी बुहारी जैसा स्वाद नहीं। और तू घमंड में होके बेबे सब किमे आपा की सोचे सै। गलती है मन है। अर बेटी, तेरा ना ए जी पड़ता खंदता म्हारी गैल्या, ना रहण जी करता गैल्या चली जा, खंदा दूंगी, अड़ै काम चल जाएगा। इसका दिमाग कोन्या यो, ठीक है, किसका दिमाग ले रही है, न्यू भी बता दे। सही बात कह सै। आई। माँ, मन्ने माफ कर दे, मेरी माँ ने कही थी मेरे तै। ओहो, बेटा, वा ए तो कहा करे, माँ ए बिगाड़ दे अर माँ ए सुधार दे, पर तू ठीक था, ज्यां तै सुणाई नहीं हुई। कोई बात ना बेटी, फिर एक बात बता, तू इब समझ गई, काली ना माने। अर आप भी मन्ने माफ कर दो, जो मैं आप तै ऊंची आवाज में बोली। ठीक सै, ठीक सै, जा कर ले काम, खड़ी हो ले। बेटी, बंधी बुहारी जिसा स्वाद नहीं होता, एक तरह मिल के न चल, कुणबा दो भाई न्यू कहवां के बहुत सुथरे काम चला रहे हैं बालक। ना माँ, मैं ज्योति के बराबर मैं काम करया करूंगी और उसने छोटी भाण की तरियां राख्या करूंगी। अरे तू न्यू बता, तेरे जापे में कोई कमी आई हो, खाण मन्ने कम दिया हो, और क्यां का भेद फर्क कर दियो तेरे में और उसमें? के मन तेरी मेर बत्ती थी मन्ने? ना माँ, जिसा थारा परिवार है ना, इसा मिले कोन्या कित्ते भी। अर मेरी गलती है ना, बस आखिरी समझ के माफ कर दी। ठीक सै तो बेटी, घर पाटे ही ना गा जै तू समझ गई तो। ठीक। वा तो सै नरम तेरी दुरानी तो। ठीक है माँ, मैं उसकी सेवा पाणी कर लूँ। हाँ, सारा तो दे देख बना के, जो जुणसा के मैं बनवावे। समझ गई बेटा। हो जाया करे, वाही बात सै, माँ तै गलत कह दे, वा भी बालक मानना है। छोटी तो ना दुखी करे है तने? ना, ना बेटा, छोटी दुखी नहीं करती। चलो ठीक है। जमा सुथरा काम चाल रहा सै। कर लिया काम। राम राम जी, हाथ जोड़ के सारे भाण भाइयां ने, बच्चां ने प्यार, बिचल्यां ने आशीर्वाद, म्हारे तै बड्ड्यां ने राम राम जी। हमने जो नाटक बणाया सै, तमने देख लिया होगा। भाई, वाहे बात सै, दूसरे का किसे के नहीं फाब्या करता कि इतना कोई स्याणा बन ले। अर वे माँ बाप, कोई बावला नहीं होता जो भाई दो भाई हैं, एक के नाम करवा देंगे, हैं। माँ बाप इसी गलती कती नहीं करेंगे। भाई, भाई भाइयां के हाथ में के में हो, छोटी बड़ी गलती, बाकी भाई जब समझदार हैं, अर तो वे भी आपस में पाटे तो नहीं गेरेंगे। भाई वे हो हैं, जो भाई बड्डे छोटे की इज्जत राख कर मिल के चलेंगे। अर नहीं तो भाई पड़ोसी भी भाई कहवावे है। जब पाटे तो गेरेंगे, बेईमानी में रहेंगे तो भाई नहीं होते। भाई, भाई वो यो है, खून तै खून का रिश्ता हो, जो एक दूसरे तै झुकेगा, एक दूसरे तै प्यार देगा। भाई, प्यार तै रहना चाहिए। म्हारा नाटक पसंद आवे तो लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट में बताइयो किसा लाग्या। राम राम जी। और जी, जिसका आदमी लाग रहा हो, वा घमंड की तो बात है ही नहीं। जिसका ना लाग रहा, करके वो भी खवावे है। 16 आने की बात है भाई। ये तो मना के धोखे हैं। अब वही मेरा लाग रहा है, काम अपना सब चलावे। सुना है? सुनो के? सुनो हो? के हो रहा है? खड़े भी हो लो। उठ। ये खड़े हो लो, खड़े हो लो, सारी हाण पाछा लागी रहे, खड़े हो लो, खड़े हो लो। के धरती थोती करवाओगी तू मेरे पे? जब खड़ा होकर बात भी सुन ले, बाद में सो जाइए। के बात सुनाओगी? सुना। कति पाछे नहीं रही। पाछे की के बात होगी? मैं तो आराम तै बात तो करूँ हूँ। सुना बात, के बात ले रही सै तू? मैं न्यू कहूँ हूँ। के कहो है? इब करे जाएगी, अगर के मैं बतावे भी की? फिर सुनोगे जब बताया मैंने। सुनाओगी जब बता, के मैं बताओगी जब बता, सुनो। हाँ।